गइस अउ राम बन के आइस राजा दशरथ के घर में। घर में। अउ राम बन के आके अब देखथे कि हाँ, घरे में कतका दिन ले रहंव, बाहिर में घलो जाए लागही। जाए लागही। तब बाहिर में जाथे ना, त गुरु के जरूरत पड़थे भैया। तभे बनथे। अउ गुरु के जरूरत पड़थे। वशिष्ठ महाराज हा सुंदर बढ़िया वाला विद्या पढ़ाइस, तेकरो बाद में विश्वामित्र महाराज आगे। आगे। एला सब जानत हव। अउ विश्वामित्र महाराज आइस अउ दोनों झन भाई मन ला मांग के लेगे। लेगे। राजा दशरथ बहुत किहिस, देहु भूप मन हरषिता। काकरो लइका कोनो मांगत गा, अउ हर्षित हो आनंद हो दे कहा। अब वशिष्ठ घलो कहा, हाँ, दे दे, दे दे। बड़ा मुश्किल के बात हे। एक चौथे पन पायो सुत चारि। हैं? चौथा पन में चार झन कुमार पाए वालो जन। जइसे बने तइसे समय निकलथे। हैं? अब वो चार झन में जे सिरी हे, सबले बड़का। अइसे तो मोर चारों झन में राम दे तो नहीं बनत गोसाई। गोसाई। अब जे मोर सार बेटा ल मांगत हस। कइसे ढंग के दिही भाई, काकरो को लइका को विचार के देख। वशिष्ठ महाराज के कंडीशन में नहीं बने, ये राजा तुम परे हे। अरे मोह कहा कि पान पुत्र दोहु बड़े चारों युग परनाम। रोशन। अब दो नरेश दशरथ तजे बचन ही दिन नहीं मान। रोशन साहू। साहू के तरफ से एक श्रीफल अउ 11 रुपया भगवान के श्री चरण में सादर समर्पित होए। बुधंतिन ध्रुव। बुधंतिन ध्रुव के तरफ से 10 रुपया भगवान के पावन चरण में सादर समर्पित होए। अउ स्वर्गीय पवन देवांगन के पुत्र लोकेश देवांगन के तरफ से एक श्रीफल अउ 11 रुपया भगवान के पावन चरण में सादर समर्पित हो। ये मन कहाथे, अरे काकरो लोग लइका काबर लेगना चाहिए भाई, बोला रहन दे घर में। लेकिन का करबे, हैं? समय में, समय के मुताबिक चलना पड़थे गा। वशिष्ठ महाराज मनइस राजा ल कथे, जान दे महाराज। हाँ बस। कइसे ढंग में भेजंव भाई? भेज के देख, ये मन कोई साधारण नो हे, ये त्रिलोकपति। बड़े बड़े निशाचर हे, अउ बड़े बड़े निशाचर मन ल मारही पीटही अइसे कि कथे, हैं? त बड़े बड़े निशाचर मन ल नान नान लइका मन कइसे मार देथे महाराज? नहीं बने, नहीं भेजंव। अंत में भैया समझा बुझा के अंत में दाई कौशल्या करा गिस। हाँ, दाई कौशल्या ला एक झन साधु मिले रहिस। भगवान भोलेनाथ साधु बन के आए रहिस। ते ओकर लइका ल देखिस, सब देख दुखा कथे, "हाँ, बहुत बढ़िया हे। बने दाई, तोर लइका हा एकदम बढ़िया टन होगे, फूक जाके एकदम बढ़िया बना दे हमें।" हैं? देख, आगू चल के का होय लइका हा, आगू चल के का होय? राजा बनी। हाँ, राजा बनी। राजा बनही कि नहीं बनही? बने बर तो बनही, लेकिन वो डहान के रेखा भी फूटे नहीं हे। नान नान केवरी केवरी हाथ हे ना, नहीं दिखत बराबर। पता ही नहीं होता। वो समय अउ बराबर ना, तो अउ आ जाहूँ, बताहूँ। अउ कुछ कहीं अच्छा काम करही। हाँ, एक ठन बात हे, का बात हे? एक झन मंगइया साधु आही तुम्हर घर में, ते तोर बेटा मन ला मांगही। पहले बता दे। खास तौर से राम अउ लक्ष्मण ला, दोनों झन ला मांगही, अउ दोनों झन मांगही ना, तब ते हाँ, नी दंव कि झन कबे। काबर? मोर लइका ल मांगे, मैं नी दंव कि नी कहूँ। सुन ना, लइका ल मांगही, नी दंव कि नी कहूँ, ये सब बात नहीं हे। ओला मांगही ना, तो नी दंव कि झन कबे। काबर? बिहाव करही, बिहाव, बिहाव करके ना, बिहाव के लइक होही तब मांगही। हव, हुसियार में मांगही का? गलत कहत हव, हुसियार में मांगही, त नहीं दंव कि झन कबे, बिहाव करही का। उसने बता दे रहिस गा, कौशल्या ठाकुर ले सुरता आगे, राजा कान में कथे, "दे देना, दे देना।" जब पगली महतारी हे, दे दे कहाथे, दे दे, तहन पाछू में बता दूँ। ये दे गा, अब पाछू बताइस नहीं होही गा। तब विश्वामित्र महाराज हे तौन सुंदर ये दोनों झन कुमार ला, राम अउ लक्ष्मण ला लेगिस भैया, अउ रस्ता म पड़िस एक झन ताड़िका नाम के राक्षसीन, मार डरिस ओला। एके बान में, एक ही बान प्राण हर लीना। एक बाण में मार दिस, विश्वामित्र थर्रा गे, कथे, "अरे बाप रे, जेन हम सब ला थर्रा दे रहिसे, जेकर कोई काटे नहीं रहिसे, देवता धामी मन घलो काही नहीं कर सके, तेन ला मार दिस, ये नान मुन्नो हे। बाकी में जेन ला मैं सोचत रहे हूँ, वो तीनों लोक के मालिक हे, अवश्य करके अवतार धारण करके आए।" अइसे विश्वास होगे। अब विश्वास होके भैया अपन घर में लेके कुटिया में बैठार के जतका विद्या जानत रहिस, सब ला दे दिस, पोरस दिस, दिल ला खोल दिस, भगवान ओला गुरु मान लिस। अब फेर सुबाहु मारीच के मन यज्ञ करत हे। अब ये मन आके विध्वंस डालिस। हाँ, हाँ, हाँ। भैया राम, काय लखन? ते एती जा, मैं एती कोती जा। गोल गोल घूम घूम के ले यज्ञ करो महाराज। गुरुदेव, आप यज्ञ करो कि जंगा ऐसे मतलब ना, मार गुलेल बाटी कर, बान में एकदम फटाफट टिप टिप के बराबर कर दिया। हाँ, तहूँ मारीच ल जानत हस, माया वाला रहा, घेरी बेरी, घेरी बेरी यार, ये घेरी बेरी पदवत आगू चल के काम देही कि नहीं, उठवा बान में मारिस, 100 योजन सागर ओ पार फेंका गे, वो फड़फड़ा के डहन पड़े रही। पड़े रही। अब ओकर बाद में फेर एक ठन चिट्ठी हे विश्वामित्र महाराज कर, आ चिट्ठी अइसने हे, त वो चिट्ठी पढ़िस, मगन हो गे विश्वामित्र महाराज। काबर हाँसत हस गुरुजी कथे, काबर हाँसत हस, काबर ठन बात आगे? कथे, राजा जनक हा धनुष यज्ञ करत हे, ओकर बेटी के नाम सीता हे, जानकी, तेकर स्वयंवर हे कथे। स्वयंवर हे। लखन लाल कूदे ल धर लिस, काबर लइका मन ले ज्यादा मगन रथे। बिहाव होही, बिहाव होही महाराज, हाँ, बिहाव होही। बिहाव होही। त हमू मन जाबो नहीं कथे। अरे तुम्हरे तो मन के बूता हे भैया, तुमन ला छोड़ के मैं कइसे करूं? हैं, तुम्हर दाई ददा मन मोला सौंप दे हे, त मैं तुमन ला छोड़ के तब जाए नहीं सकूं। ये दे भैया, अइसे परमात्मा हा आके जिहां जिहां जेन ला जइसे करना तइसे करथे। अब अपन आए नहीं सके नहीं, तब का काम करथे? अपन आए नहीं सके भैया, त अपन अनुयायी, अपन सेवक ला भेजथे। आज देख ले, हमू मन रहेन ओसने, आय, अपन सेवक ला भेजथे।